चराचरेमा वास करेवाळ चैतन्य शक्ती जगद्गुरु पारब्रह्म सेवादास भगवान, बेटे जकोण से श्रोतेजन, बाहेर गामेती आवी हमार कवि गायक मंडळी, अबे ताणू हमारे रामदास महाराज, ओसेज हमारो गुरुबंधु अरुण महाराज, ओसेज हमारे सोबतेमाई हमारे मोटे बाप दयाराम महाराज, ओसेज हमारो बंजारा कवि हरिभक्त परायण तुकाराम महाराज एंदुरो चिरंजीव संतोष महाराज, एंदुर से रसाळ वाळी माईती आपण एक भजनेर ज्ञानरूपी सेवा सांभळेवाळ छा। तो एरे सारू संत के की निमता से कारण कोई कार्य आवछ। तो आजेर कार्यान निमत स्वर्गीय तोतीबाई अमरसिंग पवार एनेन देव आज्ञा वेगी जेन आजेरो 12वो दन। सवार आपणे बंजारा समाजेरे रीति रिवाजे नुसार तेरवीरो प्रोग्राम, आजेरो ज्ञानदान आणि सवार अन्नदान। तो एरे सारू ओंदुर बेटी बेटा विश्वनाथ अमरसिंग पवार, रामराव अमरसिंग पवार, दयाराम अमरसिंग पवार आणि एक बेटा स्वर्गवास सुभाष अमरसिंग पवार, एक बेटी शिलाबाई, असे त्रार ये परिवारे माईती याडी चलेगी। अब जाहेर बात तो तम हम सेज ई कार्य रीति रिवाज आपणेन कळणो छ। मात्रम पण जो मनक्या पूरो आयुष्य लेताणी जावछ, ओरो दुःख कमी वाटछ। पण जो कमी आयुष्य माई जावछ, ओरो दुःख जास्त रछ। तो ई जे दुःख छ, ई आचे आचेन छोडो कोनी, तमे हमेन छोडेवाळो छेनी। ई प्रत्येकेन जनाती सृष्टी निर्माण विदी छ, जनाती ये वात चालू छ। तो आज तम हम याडीरे आत्मान चिरकाल शांती कू मळ, ये वाते सारू सेर धडपड चालू छ। तो मेरे भाइयो, चिरकाल शांती दे सारू, ई जे आता सभा बेटी छ, आता जे पब्लिक छ, ओर नामेती। कारण याडीर जे कार्य छ, वो कार्यान देखनताणी संत के मूर्ति लार कीर्तीर गरज छ। तो ई जे मूर्ति जायेर बाद जे कीर्ति मेलताणी जावछ, ईच आपण मोठ श्रद्धांजली छ। तो वरे सारू सवार बी आपणेन याडीर नामेर पोच पावती देखेन मळेवाळ छ। तो एरे सारू संत महात्मार इशारा छ, मरने को क्यों घबराता बंदे, मरना एक खुशहाली है। चैन की नींद लगी तो सब दुनिया मरने वाली है। तम हम से एक दन जायवाळ छा, आत रे सारू कोई कोनी आय। राजा रावणे सरीक चलेगे, मोठे मोठे बडे बडे आतेती दे धरती परती, तो तम हम कुण छा? तो मानव रूप जन्म आपणेन मळो छ, आणि ये जीवणेरे माई आपणेन करलियासो काम भजलियासो राम, बाकी काई करेवाळ छेनी। कारण है संत जगत में करके दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना पड़ी। संतेर उपकार जगे पाई छ। कारण ये जे छोटी मोटी वात छ, ये फक्त तमेन संते कन मळछ, बाकी इतर कती मळेवाळ छेनी। करताणी मेरे भाइयो, आपण सेन भजनेवाळेन आशीर्वादेरो सहकारो दियो, हीच अपेक्षा हम बेटी मंडळीन मांगाचा आणि लगेच कार्यक्रमेन सुरुवात कराचा। हो, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की, पंढरीनाथ भगवान की, डॉक्टर संत रामराव महाराज की, गुरुवर्य प्रेमदास महाराज की। जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल रे। आपणा समाजेरे रीती रिवाजे नुसार सात समुद्रे पर मलाण छेनी, सेवादासे बिना गोरमाटीन दुसरो देव छेनी। हानु संतेर इशारा छ। तो मेरे भाइयो, सुरुवातीरे माई जेन प्रार्थना, आराधना, विनंती कच, परमेश्वर तारे नामेती हम गुणगान कररे छा। सुरुवातीरे माई तोन धावा किदे आणि आप जेन भजन कच। संत के, 13 कोटि पाप कट जाए, भजन कर एक घड़ी रे राम। पच ऊ भजन कुणसो? भजन आजकाल दी तीन प्रकारेर वेगे, जो आपण बाटी खारे छा, जो काई काई लोक काई काई तांडे माई भजनेन प्रवेश कररे छा। जो मेरे भाइयो, तो आपण जर देवेर भजन करलेर विय, तो वो फक्त संत के संगत से संगत मेरे भाइयो आछेरी करो, वो आंग बढ़त बढ़त बढ़ जाय के मेले छ। मात्रम पण आज प्रत्येक संगतेर भजन वेगे, प्रत्येक संगतेर भजन। तो आपणेन वो भजन कोनी, जे भजनेती आपणो जीवन सफल वे जाव आणि आपणे जीवनेन काईतरी आंगेरो मार्ग मळ, ये भजने सामू आपणेन वळेर छ, आपणेन। जे कार्यार निमित्तेती आपण आज आत छा, वो कार्यान ई भजन काईतरी आंग लाग आणि वो याडी जायवे आत्मान चिरकाल सुख शांती मळ, येच वातेर आपणेन विचार करेर छ, विचार। तो तमाम से जायवाळ छा, से जाय। अरे भारेन कोई कोनी आए के मेली छ, मट्टी का पुतला मट्टी में मिल जाएगा, फेर नजर न आएगा। ई जीवन मेरे भाइयो, धरती याडी रे माई समाविष्ट वेताणी मट्टी दाखल वेवाळो छ, धुळे दाखल वे। भारी सुंदर मळो जलम रे मनक्या, लगा नामेरी कलम रे। भारी सुंदर मळो जलम रे मनक्या। भारी सुंदर मळो जलम रे मनक्या। भारी आछो मळो जलम रे मनक्या। जीवन भारी सुंदर मळो छ। ये माई नामेर कमाई करेर छ मेरे भाइयो। जेणेकरून जन्मो जलम टिकी जाय। चंद्र सूर्य छ ते लगू काई काई लोक कलम लगाताणी चले गे। पण आपणेन चंद्र सूर्य छ ते लगू लगायल छेनी। थोडसेक दन आपण लार लोक हाळहाळ कर, कोनी रे खूप आछो वेतो। ओसे लार कलम नाम रूपी ठेवा। लार मेलताणी जायरो करताणी भारी आछो मळो जलम रे मनक्या। काई आछो मळो जलम रे मनक्या। चार दन सेती सुतो वागला। मुंडो दिनो राम नाम भजला। का वाग रे वेंडे वागल रे मनक्या। भारी आछो मळो जलम रे मनक्या। फेरो खाते लक्ष 84 रो। ये वातेर विचार करो। बोला चाल रे हम भूलन रे मनक्या। भारी आछो मळो जलम रे मनक्या। फेरो दसेक छेनी, लक्ष 84 फेरा फेर बाद मानव रूप देह प्राप्ती दो करन केरे छा मेरे भाइयो। तो ये आपणेन 3.5 हातेर गाडी, पाच तत्व करती बणो यो शरीर, येन आपणेन पूर काढेल छ। ई आपण जबाबदारी आपणे प्राई छ करताणी मेरे भाइयो। पण हम वोन भूलन चालरे छा। भूलन म्हणजे कु खाले पिलेन मरेर छ, खाले पिलेन। मरेन से जायचा, मरण देख काई वच काई। अरे भाई, ई बात आपण तमार हमार केती मळेवाळ छेनी, पण आज एक कलियुगेरे माई मोत एक आस चीज छ, मेरे भाइयो। चालता बोलता जारेच, चालता बोलता। अटॅकेर प्रमाण जास्त बढगो, जास्त। खाये पिये माई बदल वेगो, बदल। काळमान बदलगो, कलियुगरो काळ छ। आणि ये काळेरे माई आपणेन मेरे भाईयो, आपण शरीर संपत्ती कुण टिकायेर छ, ई स्वतः जीवनेर जबाबदारी तारे हातेम छ, तारे। कारण छेनी पुन्हा नट मारो मोको। आये जलमे मारे एरो सीको। हुशार केरे पागल रे बन गया। भारी आलो मारो जलम रे बन गया। ए भाई, छेनी पुन्हा नट मारो मोको। आये जलमे मारे एरो सीको। छी हुशार केरो पागल रे बन गया। भारी आजो मारो जलम रे बन गया। आहो, छेनी पुन्हा नट मळो मोको। आये जलमे रेयेर सीको। मेरे भाइयो, हा, छ हुशार, पण केरे पागल मनक्या। हमेन जर रेर न कळतो विय, ये जीवने माई वागेर न कळतो विय, तो आवडा भला जन्म लेताणी अर्थ छेनी, अर्थ। संत महात्मा तो इशारा देगे, हमारे के प्रमाण चालो, एक एक वात जे छ, वो तमारे हमारे सारू ठोक इंटिमेशन इशारा केताणी चलेगे, केताणी। सेवादास महाराज कई वर्षेरे आंग केगो, आंग। पण हमेन आब कळरो छ आब। कारण कोणच के चुकलियावर म फेरा पडे, फेरा। कारण दास राहुलेर विश्वास ठाम। एक दन जायेवाळे हम। छेई मोत मालम रे बन गया। भारी आजो मारो जलम रे बन गया। ए, दास राहुलेर विश्वास ठाम। एक दन जायेवाळे हम। केनी छेई मोत मालम रे बन गया। भारी आजो मारो जलम रे बन गया। आहो, दास राहुलेर विश्वास ठाम, एक दन जायवाळ तम हम, पण केनी छेई मोत मालम मनक्या, ई जे वात छ, ई केताणी आयेनी, केताणी। केताणी आयेनी, केताणी। कारण हमारे ये याडीरो देवरेर परिवारे समुती, बरोबर नी? हमारे तोतीबाई देवरेर परिवारे समुती हमेन स्वर्गीय दाजीबा रामा पवार, स्वर्गीय यशोदाबाई दाजीबा पवार, श्री ईश्वर दाजीबा पवार, सौ वर्षा ईश्वर पवार, कार्तिक ईश्वर पवार, एंदेर सेर समुती 101 रुपयारो आशीर्वाद आये। धन्यवाद, धन्यवाद। करताणी मेरे भाइयो, संत महात्मार इशारा छ, आपण कोनी केरे, मी नाही बोलत सखा, भगवंत वाचा त्याची, भगवंत वाचा। जाणता म्हणवा बोलत असे वाणी, शिकविता धणी तो वेगळा असे, वेगळाची। तमाम से निमतासे कारण छा, निमतासे। आज तमारे हमारे माईती याडी चलेगी, याडी। सवार केरो नंबर लागिये, केतु आयेनी, केतु। कारण ये जीवणेरे सारू मेरे भाइयो, चार दन जीवणेरे माई मनक्या मेरे भाइयो, फक्त प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा, जगाचा। बाकी सोबत काही लेजायवाळ छेनी, लेजायवाळ। धन संपत्ती, माल मत्ता, सोनो चांदी, हीरा मोती, जे जे काही काही विय, माता मैनावती याडी राजा गोपीचंदेन की, बेटा, पल घड़ी का नहीं भरोसा, 12 बरस किसने देखा, किसने? तारो मारो थोड़सेक दनेरो भरोसो छेनी, भरोसो। कारण मेरे भाइयो, हवाल केरे ते, काया सोने की, सोने की। बार बार नहीं आने की, बार बार नहीं। करन ई जीवन सोने प्रमाण छ। आणि येन तिजोरी माई गोकन रकाडियो, तो ई जतन रिये, जतन। नी तो मेरे भाइयो, जायन भी वेळ लागेनी, खतम वेन वेळ लागे। करन भारी आछो जीवड़ा मारो तारे। भागेरो सुदो भागेरो, भारी आछो जलम मारो तारे। भागेरो सुदो भागेरो। करन हमारे चालू सेप 20 रुपया। नाम, नाम। देवसरी राठोड। देवसरी राठोड। एंदेर सामुती, बाकी देखे नी परबात। 180 रुपया मळ जाय तो काळजी मत। 21 रुपया राशि। हा, हा। मळच दहे। जना मेरे भाइयो, चले गे दो दो आया काई मालम। एक वेळा मळो आसो सुंदर जलम। आछो रेरो मीठो बोलेरो। हा, हा। जनता हळहळ करच, हळहळ। तो आपणे बंजारा समाजेरे माई देखाचा मेरे भाईयो, रामराव बापू गो, वसंतराव नाईक गो, ये जे चंद्र छ, सूर्य छ, वोते लगू जगे माई चमकरेच। कारण कहा मेरे भाईयो, जसो काम किदे वसो ओंदेने दाम मळरोच, दाम। आज भी मरण जीवते छ, मरताणी करताणी मेरे भाईयो, तमे हमेन भजने केरो छ राहुल छोरा। थाळी नगाराती देरो छु नारा। सामळो वात मानेरो। भजनेम केरो राहुल छोरा, थाळी नंगाराती देरो छु नारा, सामळो वात मानेरो। मेरे भाईयो, ये जे वात छ, ये संते कन मळच, बाकी कती मळेनी कती। अरे वा, हम तो से मारो मारो भरमेम केरे छा, भरमेरे माई। पण आता तारो काई छेनी, तारो काई। याडी रे पेटे माईती जसो नग्न अवस्थार माई आयचा, वोच अवस्थार माई तमे हमेन जाणो लागच, जाणो। मुट्ठी बांध के आया, हाथ पसारे जाएगा, हाथ पसारे। तो मुट्ठी बांधन आयचा, तो काहीतरी सोबत लायचा, काहीतरी सोबत। अन आता जायेर वक्त छोडन जारेचा, छोडताणी। घर मार, बेटा मार, बोडी मार, बीर मार, बोडी मार, छोरी मार, से मारो मारो कररेचा। पण मनक्या तारो काई छेनी, तारो काई। जिसे आतज रेवाळो छ, आतज रे। घर मारो केरेचा तो तमे हमेन घरज मारच, घरज। तो एरे सारू मेरे भाईयो, संतेरी सारा छ, तम हम कोनी केरे, तम हम कोनी। याडी चलेगी, पवार परिवार दुःखी छ, आणि ये दुःखी परिवारेन सांत्वन करे सारू, ये दुःखेन धीराव दे सारू, तम हम से आत जमेचा, से आत। से आत जमेचा, से आत। से आत जमेचा, से आत। कर मारी याडी दिसेनी आंगणेमा ज्योती। याडी दिसेनी रे आंगणेमा। ज्योती याडी दिसेनी आंगणेम, आंगणेम बेटे जको पामणेम। करताणी मेरे भाईयो, ओर नामेरो ई आजेरो यज्ञेरो सोहळा चालू छ, सोहळा। बेटा, बेटी, बोडी, नाती, पोत, से मेरे भाईयो, याडीन आठवण करच, आठवण। पोती पोत सुद्धा कच, मारी दादी दिसेनी आंगणेम, मारी दादी दिसेनी आंगणेम। स्वामी तिन्ही जगाचा, पण आई बापा विना भिकारी, आई बापा विना। धनेती मोठे विय, सोनेती मोठे विय, बंगला बंगला डबल मजला विय, पण मेरे भाइयो, फोर व्हीलर फरेन विय, पण याडी ये नामेती आज भिकारी वेगे, आज भिकारी। कायम स्वरूपेरो आधार तुटगो, आधार। आणि जे अतरा बोलोच, से वोरेज कनेती छ, वोरे। कारण का छ मेरे भाइयो, संत वोनच केमेलेच, आधी माया नंतर विश्व, नंतर। पहिले बेटी जको माया छ, नंतर पुरो विश्व तयार विदो करन केरेच, विदो करन। तो ई सारी जग पसारो याडी तमारे कनेती छ, तमारो अनंत कोटेरो उपकार छ। आणि येन परतफेड करे सारू बाल बच्यान हरदम हर घडी सेवा ई वात करी चाय, जना उपकारेर परतफेड वे, परतफेड। संत येन के, माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी, तेणे न जावे। पण हम कन्नेर छोडन लांबे टूर जावचा, लांबे टूर। आचो गी मांग जना याडी बापेन खरावनी भोबरे बेरडाचा, भोबरे बाई। अरे बा, हनु करायन अर्थ छेनी, आप कलियुगेरो काळ छ। ये काळे माई मांग जना खराव, मांग जना। कलियुगेम जर देव देखेर विय तो याडी बापे बिना दुसरो देव। करन जन्मेवाळीरो ऋण हमें कना फेडा रे उपकार याडी बापेरो। या जन्मेवाळीरो ऋण हमें। जन्मेवाळीरो ऋण हमें। जन्मेवाळीरो ऋण हमें। जग बतायवाळीरो ऋण हमें। ए, पहिले मीनाम वेते ते गोळा, जना ती याडी किदी कनवळा। ए, दुसरे मीनाम शीर जाळा, तिसरे मीनाम आवगे डोळा। ए, जना ती ध्यान दिनी तोन याडी भळा उदार। जन्मेवाळीरो ऋण हमें। पहिले मीनाम वेते गोळा, दुसरे मीना माई शीर जाळा, तिसरे मीना माई आवगे डोळा। मेरे भाइयो, जना ती ध्यान दिनी तोन याडी भळा उदार, करताणी उपकार फिटेवाळो छेनी हो। जना ती पेटे माई आपण निर्मिती वेगी, जना ती याडी मारो बेटा मारे पेटे माई कु सुरक्षित र, येच वातेर विचार करच, येच वातेर विचार। 9 मीना 9 दन पेटेम रकाडी, पेटे माई। आज जगेम फरे व्या, साहेब व्या, कलेक्टर व्या, इंजिनियर व्या, ऑफिसर व्या, काई काई व्या, तो ओंदेरेच कुरपाती छ, ओंदेरेच कुर। कारण अतराच कोनी मेरे भाइयो, चौथे मीनाम हात पग फूटगे, पाचवे मीनाम पंच प्रमाण बनगे। ए, सहावे मीनाम सहा विकार वेगे, सातवे मीनाम नख लटा बी आवगे। ए, आठवे मीनाम अष्टांग वेगो, जीव तयार वेगो तार। जन्मेवाळीरो ऋण हमें। चौथे मीनाम हात पग फुटगे, पाचवे मीना माई तमाम केरेचा पंचधातुरो पुतळा छ, तयार वेगो। सहावे मीनाम छो विकार वेगे, सातवे मीना माई नख लटा आवगे, आठवे मीना माई मेरे भाइयो, अष्टधातुरो पुतळा तयार वेगो, तयार। केरे याडी रे पेटे मा, याडी रे। जना मेरे भाइयो, परमेश्वरेन प्रार्थना किदे की देवा, बाहेर काढ, मला विसरणार नाही तुला, पण हमार बार आये पर विसर भूल वेगी, विसर भूल। जना नऊवे मिनार ए छेनी पडी, जीवे माईती जीव बार काढी। भुला कोनी तोन हम याडी, करन वर्णन करू घडी घडी। ए मोटो उपकार से पर तार, कना फेडा रे हम। जन्मेवाळी रो ऋण हमें। पच नऊवे मिनार छेंडी पडी, जीवे माईती जीव बार काढी, भुला कोनी तोन हम याडी, करन वर्णन करू घडी घडी। असे त्रार मेरे भाइयो, मोटो उपकार, हा, से पर तार, कना फेडा हम, फिटेवाळो छेनी, फिटेवाळो। पण हम बरका बरकान केरेचा, बरका बरकान। काई केरेचा मेरे भाइयो? याडी बापे बिना देव छेनी दुसरो, बेटी बेटा सारू मांडेच आसरो। वोंदेर भरोसे बेटा नाचरो, याडी बाप छोडताणी दुसरेन पोसरो। हे करल सेवा, खालर मेवा, मळ कोनी बार बार। जन्मेवाळी रो ऋण हमें। याडी बापे बिना देव छेई दुसरो, बेटी बेटा सारू मांडे आसरो, वोंदेर भरोसे बेटा नाचरो, पण याडी बाप छोडन दुसरेन पोसरो, करल सेवा खाल मेवा, मळ कोनी बार बार। ई वात मेरे भाइयो, आपणे बंजारा समाजे माई चालू छ। कारण ये वात तमारे हमाती गलती न व करताणी संतेरो इशारा छ। नव नारी रो खुद पराई, चाले बोले रो शिकवण शिकाई। सेती मोठ ओर पुण्याई, भुला कोनी हम भडा कनाई। ए सेन समजाव राहुल गाव, वेला किदी याडी तार। जन्मेवाळी रो ऋण हमें। करताणी मेरे भाइयो, तमारे समोर मार तुटी फुटी सेवा आवे ताणो व्यक्त किदो आणि सेवादास महाराजन प्रार्थना करूचू आणि कार्यक्रमेन आता थांबूचू। भायान तारी लाली धरी ओ।